तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर डोंगरगढ़ म गणेश भगवान बड़ जोरदार ले माढ़त हे, क्योंकि सुने हन ना, वो माढ़त नहीं, आप जम्मो गांव में अभी गणेश भगवान माढ़ना हे। तो आवो चलथन हमन डोंगरगढ़ के वो जगह देखथन, जहाँ ताबड़तोड़ ताबड़तोड़ मूर्ति मिलथे, क्योंकि भाई मन आए हवे अपन गांव ले। तो चलन हमन आगू कोति बढ़थन और आप जम्मो झन मूर्ति दिखाथन। तो वीडियो में झरत ले बने रहो, तबाही तबाही कार्यक्रम हवे। तो संगवारी हो, अभी भी मूर्ति के काम चलते हवे। हमर भैया ह भिड़े हवे, बड़ जोरदार ढंग ले मूर्ति ला बनावत हवे। और जगह एकदम शॉर्टेज हे संगवारी हो, देख सकत हो, देख कनिक कोलकी कालका में खुसरे लगथे और ढंग ले ही करे लगथे और बड़ जोरदार बनात हे हमर भैया ह। अभी भी काम चलते हे, आज हरे गणेश चतुर्थी के दिन, जम्मो अभी मूर्ति मन ल लेगही अइसे करके बतात हे। देख सकत हव। अब आप मन ल टाइम पास नहीं करव, बिल्कुल मूर्ति दिखात हव और मूर्ति का आनंद आप मन लेना है। तो संगवारी हो, आप जम्मो झन देखत रहे हो अभी कोन ढंग ले भगवान गणेश के मूर्ति मन ल सजाए जात हे। अउ देखावत हो संगवारी हो, ये चलत हे डोंगरगढ़ के कुम्हार पारा, जिहाँ भगवान गजानन के रंग बिरंगी अउ नाना प्रकार के डिजाइन मन में भगवान ल गढ़े जात हे। और आप जम्मो झन देखव, कोन कोन ढंग ले भगवान ह आज संभरे हे, तैयार हो हे और नाना प्रकार के रूप भगवान ल दे के कोशिश करे संगवारी हो। देख सकत हो भगवान शंकर के मूर्ति के रूप म, और ये वाले गणेश भगवान बड़ जोरदार लगत हे। ये ढंग ले छोटे-छोटे गणेश भगवान जेमन ला चौक चौराहा में घलो, पारा म और घर मन में घलो विराजमान करथे, ओहू मन ह बड़ जोरदार जोरदार बनाए हवे डिजाइन मन म, रंग रंग के नवा नवा डिजाइन, नवा नवा टाइप के बनाए के कोशिश हमर डोंगरगढ़ के जम्मो कुम्हार भाई मन करे हे। देख सकत हो संगवारी हो, कलाकार ह अपन कला ला माटी म अउ रंग के माध्यम ले जिन प्रकार के उकेरे हावे, वो बड़ जोरदार लगत हे। मोला तो ये वाला भयंकर जबरदस्त लगत संगवारी हो। अब कोनो कोनो मन ह लेवत घलो हे, अउ ये लेगत घलो हे। अपन संगवारी मन ह जोरदार भगवान गजानन स्वामी ल ले जावत हावे हे। आवव, ये आर्टिस्ट ल देखथन, जे ह बड़ जोरदार मूर्ति ल रंगत हावे हे, अउ उही ढंग ले ओला सजावत हे, अउ भगवान गजानन स्वामी घलो जोरदार लगत हे। अउ ये सबसे बेहतरीन लगिस मोला ये वाली मूर्ति ह, जे मूर्ति में बड़ जोरदार कलर घलो होए हावे हे, अउ संउहत देखो तो जोरदार लगही। अउ ये तो बाल गणेश एकदम लड्डू गोपाल की तरह जो मस्त लगत हे। और संगे संग देख सकत हो भगवान हनुमान जी के संग गणेश भगवान के मूर्ति ल बड़ जोरदार संजोए हे। देख सकत हो संगवारी हो, धुरिया ल देखहू ते संउहत बाल ह ओरिजिनल असन लगत हावे हे, फेर वह माटी के कलाकारी हरे। आवव भगवान के सुग्घर सुग्घर दर्शन आप जम्मो झन करत हावो। ये कलाकारी हमर डोंगरगढ़ म बहुत पहिली से चले आत हे, जेकर तैयारी बिचारा मन ह बड़ दिन ले करथन, अइसे करके बतावत रहिस हे। आगे आप मन वीडियो के माध्यम ले देखहू अउ सुनहू कि कब के मन तैयारी करथे ये मूर्ति ला बनाए बर। तो चलन कुम्हार भाई से गोठ बात करथन। गणेश, कार्तिक गणेश में भी टाइम नहीं रहा है। कितना ओमे। तो एला कब से बनाए के चालू करे हो भैया? 22 दिन बचते हो अभी। कब से भिड़े रस हो एकर काम में? नया साल के बाद चालू होथे। नया साल के बाद? जनवरी से चालू होथे। जनवरी से भिड़े हो दादा, बढ़िया। जनवरी से फिर दिसंबर तक चलथे सीधा। अक्टूबर नवंबर तक चलथे हो। तो संगवारी हो, आप जम्मो झन देखत रहे हो अभी जोरदार मूर्ति मन ला, और संगे संग अउ रखा है मूर्ति मन ह। मैं तो आधा मोहल्ला ही घूम पाहूँ, काबर कि हमू मन ह भगवान जी ला पकड़ेन, ओकर बाद सीधा आ गेन। और दिखावत हूँ अभी, जितना भी दिखावत हूँ मूर्ति आप मन ला, बड़ जोरदार सजे हावे हे, रंगे हावे हे। और थोड़ा सा मौसम ह अंधियार दे रहिस हे, त लाइटिंग अच्छा से नहीं आ पाए हे। फिर भी कोशिश करे हो कि आप ला बेहतर क्वालिटी से वीडियो दिखाए के कोशिश करत हो संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगत हुई तो बिल्कुल आप मन एक ठन लाइक के बटन ल चपक दहू अउ शेयर कर दहू। ये उही मूर्ति हरे जिहाँ अपन अंचल म, हमर क्षेत्र म, जगह जगह म विराजमान होही मूर्ति मन ह। कहाँ कहाँ, कते कते गणेश भगवान ह विराजमान होही, आप मन बिल्कुल कमेंट कर दो संगवारी हो कि हमर गांव म आ हे ऐसे करके। बिल्कुल अपन अपन भाव ला, अपन अपन प्रतिक्रिया ला मोर तक बताए के कोशिश करहू। आपके कमेंट बहुत कम आथे, है ना? तो बिल्कुल चलो अउ देखथन हमन कलाकारी। कब से भिड़े तो तैयारी में भैया तुमन? 2 महीना पहले। 2 महीना पहले। मतलब पूरा गर्मी दिन तुम्हार मूर्ति बनाई में जाथे। बड़ जोरदार, जोरदार मूर्ति। सजे के बाद बड़ जोरदार लगही, जैसे ये मन सजे हवे। तो संगवारी हो, आप जम्मो झन देखत रहे हो अभी डोंगरगढ़ के गणेश मूर्ति, जे ह बहुत जबरदस्त, जबरदस्त मूर्ति अभी बने हावे हे। तो चलो, आप जम्मो झन से विदा लेके हो गए पारी और चलथन हमन संगवारी। आप मन ला अगर वीडियो अच्छा लगिस होही तो बिल्कुल कमेंट के माध्यम से वीडियो ला के बारे में गोठिया दहू, लाइक कर दहू, सब्सक्राइब कर दहू। मिलथन हमन नया वीडियो में, तब तक बर जय जोहार, जय श्री गणेश।